देश के खातिर आवाज उठैले हो, कानून के हाथ में अइले हो। देश के खातिर आवाज उठैले हो, कानून के हाथ में अइले हो। जंगल राज आइल बाटे, अरे हटावे के पड़ी। जंगल राज आइल बाटे, हटावे के पड़ी। मनीष भैया के सीएम बनावे के पड़ी। मनीष भैया के सीएम बनावे के पड़ी। अच्छा, एकरा आगे भी गाना में कुछ डलले बनी कि खाली इतना ही बा? बाटे बाटे सुनाओ जी। हो गरीब मजदूर खातिर आवाज उठावेले, हर भ्रष्ट इंजीनियर के गलती दिखावेले। हर भ्रष्ट इंजीनियर के गलती दिखावेले। सुतल शेर बाटे भैया जगावे के पड़ी। सुतल शेर बाटे भैया जगावे के पड़ी। जनता के का होला पावर अब देखावे के पड़ी। मनीष भैया के सीएम बनावे के पड़ी। मनीष भैया के सीएम बनावे के। बिहार में एक जिला है जिस जिला का नाम कैमूर जिला है, और कैमूर जिला के एक शेर है, कैमूर जिला के एक स्वर के राजा हैं हमारे साथ में मिश्रा जी। जो मिश्रा जी कैमूर जिला से चल करके अभी बिहार के गोपालगंज जिला में पहुंचे हुए हैं, और इनके मन में एक बात चल रहा है कि मनीष कश्यप जी के विषय में, मनीष कश्यप जी के ऊपर इन्होंने एक गाना गाया, दो गाना इनका सोशल मीडिया पे वायरल हुआ। अब बिहार के 38 जिला, यानी हमको लग रहा है कि 2 जिला शायद बढ़ा हुआ है, यानी बिहार के 38 जिला में इस गाने के माध्यम से लोगों को दिखाना चाहते हैं कि बिहार में भ्रष्टाचार किस प्रकार होता है, बिहार में सच्चाई को दबाया किस प्रकार जाता है, बिहार में किस प्रकार से भ्रष्टाचारियों का राज हो जाता है। इसको लेकर के बहुत ही सुंदर एक गाना बनाए हैं मिश्रा जी, जिनका बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। और कहा जाता है कि हकीकत छुप नहीं सकती दौलत की असूलों से, हकीकत छुप नहीं सकती दौलत की असूलों से, और खुशबू आ नहीं सकती कभी कागज की फूलों से। तो आप समझ जाइए कि अगर कागज के फूल से खुशबू आना चालू हो जाए तो फिर हमें गुलाब की क्या आवश्यकता। तो उसी पे आधारित एक गाना है इनका। बहुत बहुत स्वागत है आपका मिश्रा जी। सबसे पहले आर भोजपुरी में जितने भी श्रोतागण दर्शकगण देख रहे हैं सबको नमस्ते प्रणाम। देखिए, गाना आपका हमने देखा सोशल मीडिया पे, गाना छूटा हुआ था आपका। गाने में वाकई में इतना दम है, गाना सुनने के बाद में जो भी लोग हैं समझने वाले सभी लोग रो दे रहे हैं। आखिरकार एक गाना तैयार कहाँ से हुआ, ये सोच कहाँ से आया आपके मन में कि एक बिहार के बेटा के लिए ऐसा गाना तैयार होना चाहिए? देखिए, बात ऐसा है सर कि मतलब मैं देख रहा था कि मतलब जो इंसान जो जिस लाइन में है, ठीक है, वो अपने अपने हिसाब से सब कोई मनीष भैया का सपोर्ट कर रहा था। तो मैं भी सोचा कि एक गाना बनाया जाए और मतलब उस गाने को मनीष भैया के सपोर्टिंग के लिए फेसबुक पर मतलब मैंने छोड़ा, मैंने अपने पेज से। और क्या हुआ कि एक मतलब अमलेश भैया हैं, अमलेश मिश्रा जी हैं हिट ऑफ न्यूज़ से, तो उन्होंने देखा, बोला कि भैया ये गाना आप गाए हो मनीष भैया के ऊपर। तो हमने बोला कि हाँ भैया मैं गाए हूँ। तो वो बोले कि ठीक है तो हम पर सेंड करो। ये वीडियो समझ लीजिए कि भैया 2 दिन में मिलियन पार करे। मतलब लोग को इतना सपोर्ट मिला भैया के तरफ से, इतना सपोर्ट मिला। और कमेंट में जाकर के हमने पढ़ा, मतलब मनीष भैया के लिए लोग लड़े हैं आपस में। कोई सपोर्ट किया, कोई नाराज है, कोई कुछ कह रहा होगा, हाँ, कोई कुछ कह रहा हाँ, होगा। आपका गाना का तर्ज क्या है, बोल क्या है? में एगो पावर स्टार बड़न जी का नाम बा पवन सिंह। पावर स्टार के ना जानेला, पूरा बिहार तो बिहार, पूरा भारत राज्य में जानल जाला। वो पावर स्टार के हूबहू जौन की बा गाला से मिलल गाला ए मिश्रा जी के बा। तो अपने के ई गाना खातिर बहुत बहुत धन्यवाद कि अपने ऐसा समझनी उनकरा के पूरा बिहार तो समझते बटे। एक और अपने के गाना रहे छोटा सा जो वायरल भइल हुए, वो गाना के भी सुनाई। जरूर सुनाई भी। पूरा हमारे यूपी बिहार के पब्लिक लोग कहता, पूरा एकदम रोवत था ये गाना सुन के भाव भाई से कि जनता पुकार करे हर मिल के गोहार करे,
कोई सनी बाटे सरकार हो। जेलहवा में बंद बड़े मनीष कश्यप भैया, रोवते बाटे यूपी बिहार हो। जेलहवा में बंद बड़े मनीष कश्यप भैया, रोवते बाटे यूपी बिहार हो। दुखियन गरीबवन के बनले आवाज हो। इन के पे बाट पूरा है देशवा के नाज हो। चाहे रोड नाला होखे हर चाहे ई घोटाला होखे, चाहे रोड नाला होखे चाहे ई घोटाला होखे, चाहे होखे बड़ा भ्रष्टाचार हो। जिलावा में बंद बड़े मनीष कश्यप भैया, रोवते बाटे यूपी बिहार हो। और भैया के जो पहचान बा अपन ई गीत में दर्शावल गइल बा कि हाथावा में माइक लेके गले में गमछिया, हाथावा में माइक लेके गले में गमछिया, सच तक आवाज हौवे और साच कर बतिया। भ्रष्टाचारी नेतवन पे हर करे ले रे लाई हो। भ्रष्टाचारी नेतवन पे हर करे ले रे लाई हो। लोग कहे भैया के सन ऑफ बिहार हो। जिलावा में बंद बड़े मनीष कश्यप भैया, रोवते बाटे यूपी बिहार हो। जिलावा में देखिए एगो कलाकार के कौना प्रकार से भाव बटे, कौना प्रकार से मनीष कश्यप से एगो लगाव हो गल बा, दिल से जुड़ाव हो गल बा। कहे होई काहे ना, काहे कि वो पूरा बिहार खातिर आवाज उठेले बड़े। गाना गावते पीरियड में नीतीश कुमार मिश्रा जी के आंख से आंसू छलक गइल। ई आंसू जौन की बा ई बिहार के पूरा जनता खातिर बा, बिहार के वो गरीब खातिर बा, बिहार के वो लाचार लोग खातिर बा, जो लाचार गरीब लोग खातिर आवाज उठावत रहे मनीष कश्यप जी। भ्रष्टाचारियन के मिटावे के चहले, लेकिन उनकरे के मिटावे के प्रयास कइल जाता और बिहार से जौन की बा विकास के दूर भगावे के काम कइल जाता। ये में एक गाना में बतावल गइल बा, जे आदमी गरीब खातिर लड़ता, जे आदमी भ्रष्टाचार खातिर लड़ता, ओकरा के जेल में डाल दिया था, ओकरा के आटा में पीस दिया था। जौना के लेके नीतीश कुमार मिश्रा जी कैमूर जिला लगभग 4 गो 5 गो जिला टॉप के यहाँ के गोपालगंज जिला में आयल बनी। और गोपालगंज जिला में यहाँ के बहुत बहुत हमने स्वागत कैनी है। यहाँ के गाना काफ़ी तेजी से वायरल होता और यहाँ के पर्ण बा कि बिहार के जौन की बा 38 जिला में घूम के हर एक सोशल मीडिया वर्कर है जे भी लोग बा सब लोग के बीच में गाना के सुनावत तनी कि बिहार ऐसा नहीं होके के चाहिए, बिहार के लोग के सोच बदले के पड़ी, तबे जाके बिहार बदली। ये वीडियो को अपन लोग लगातार शेयर करी और अगर हमारा चैनल पर नया बनी तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर ली। अच्छा नीतीश कुमार जी आगे जिंदगी में का करे अपने का बहुत मतलब हमनी के तब प्रयास करतन या मतलब जब से अपना के खड़ा पवनी तब से मतलब एगो ख्वाहिश रहल कि गायक बने के बा। अगला अगर कोई बंदा के देखी जा कि मतलब कोई गावता मंच पर चढ़ के तो हमनी के अंदर सोची जा कि साला एकरा जगह पर अगर हम रहती तो कैसन लगती। मतलब एगो मन में इच्छा जोश जुनून और उहे जोश जुनून 2023 में चढ़ल बा और निकले के इच्छा बा कि जितना जल्दी हो सके पावर स्टार बने के बा। जी पावर स्टार नहीं के बने के नीतीश मिश्रा बने के बा। नीतीश मिश्रा बने के बा जी नीतीश मिश्रा बने के नीतीश मिश्रा बने के बटे। अच्छा मिश्रा जी कितना ही से जानी ला अपने के मनीष कश्यप के जगह के तो पूरा बिहार जानता 4 साल से 4 साल से जानी ला। शुरुआती में का लागत रहे कि बिहार खातिर कुछ करी हैं कि दलाले बन के रही हैं? नहीं एकदम मतलब लागत रहे। जब भैया से हमनी के पटना में भेंट भइल तब एक बार के घटना रुआ के बताया तनी। हमनी के एक बार गए रही 2020 में पटना मतलब इंटरव्यू करे तो भैया उजा अहनी
और रउआ के समझ ही बताओ तनी कि मतलब हमनी के घर से चल रही जा कि देखल जी कि तो मतलब स्टेशन पर ही सुत जाइल जी, काहे कि नया नया गई रही जा भैया जैसे लगनी कि 11 बजे रात के रुआ अइनी स्टेशन पर, जिससे लागल कि अब कोई नहीं है तो भगवान बड़न हमारा साथे, और अइलन भगवान बन के भैया और पूछलन कि बाबू कहाँ से आप लोग बड़ा जा, तो ओकर भैया उतना फेमस भी ना रही। तो भैया मतलब लगनी पूछे तो हमनी के कहनी जा कि भैया आइल बनी जा हमनी के मतलब कैमूर जिला से इंटरव्यू देवे, तो खाना उना खैला जा, ऐसे ही भैया पूछनी कि खाना उना खैला जा, तो हमनी के कहनी जा कि ना भैया मतलब नाश्ता से कैले बन जा, ऐसा ही बात। तो फिर भइल का फिर भैया अपना साथ में मतलब गाड़ी में लगल बैठावे, हमनी के डर गई जा। पहला बात कि वहाँ के उतना फेमस भी ना रही, मतलब जानत भी ना रही जा, और पहला कि मैंने अनजान इंसान रही, अनजान स्टेशन रहे। तो फिर भैया ले गई जहाँ पटना में रहत रही अपना रूम पे, खिलैनी पियनी, फिर 4 बजे वाली जो गाड़ी भी इंटरसिटी बबुआ जाले जवन ओकरा के धरैनी, या फिर वापस गईनी। माने तो वही शुरुए गरी से से उनकर हाँ, विचार जौन की बा गरीब लोग खातिर चाहे लाचार लोग खातिर चाहे समाज के एक तरफ मिला के चले वाला उनकर शुरुए से उनकर मानसिकता रहुए जी एकदम एकदम मनीष कश्यप जी के। जी एकदम।